जी नाज़रीन, हिन वक़्तु आउं मौजूदु आहियां खिपरे जे अंदरि, जिथे अॼु कृष्णा मंदर जो उद्घाटन थी वियो आहे ऐं कृष्णा मंदर हुनजी जेका मूर्ति आहे भॻवान श्री बांके बिहारी लाल खे जिते विराजमान कयो वियो आहे। ऐं हीअ जेको टेम्पल आहे, जेको मंदरु आहे, कृष्णा मंदरु आहे, जंहिंखे जिते खिपरे जे अंदरि कृष्णा मंदरु कोन हो, त हुनजे करे माण्हुनि जी जेका चाह हुई त भॻवान श्री कृष्ण जो दिलबर जो हिते मंदरु हुजे, त अॼु हिते मंदरु हिन जो उद्घाटन थी वियो आहे ऐं बांके बिहारी लाल हिते विराजमान। उनखे गॾोगॾु अॼु हिते हवन बि थियो, हिनखे अलावा माण्हू हिते जाप बि कयो, छो त जॾहिं मूर्ति स्थापना थींदी आहे त उनखे उन मथां न हिते रखियो वञे थो ऐं उनखे गॾोगॾु उनजो जाप बि कयो वञे थो। त 10,000 चकर हिकिड़ो माण्हू अगरि जाप करे थो या लाख चकर जाप करे थो, उनखे गॾोगॾु जॾहिं मूर्ति विराजमान थींदी आहे त जेके बि जेके वेठल हूंदा आहिनि, जाप कंदा आहिनि, हवन कंदा आहिनि,